जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आज के मोर एक और नए ब्लॉग में। और आप सब झन ला सुबह सुबह के राम राम। संगवारी हो, आज के जो ब्लॉग हे वो खास नहीं, मतलब अपन तरफ के जो मौसम हे, जो ठंडा हे, ओला दिखाए के प्रयास करत हव। और अभी बजत हे सुबह के लगभग 6:30 और मैं निकले हव सड़क से टहले बर। ये देखो, पीछे मोर गांव हरे और सामने जो जहाँ मैं घूमे जात हव वो सड़क हरे। देखत हव, पूरा कैमरा भी जाम के एकदम धुंधला टाइप से दिखत हे, ढंग से दिखत भी नहीं है। ये देखो, अभी ऐसे क्लीन। तो इति जात हव मैं घूमे बर सुबह सुबह ले ठंड के मौसम के मजा ले बर। तो ये हरे मौसम के हाल। फिलहाल के लिए अभी पूरा जो है चारों तरफ कोहरा छाए हे, लेकिन कोई बात नहीं, मजा आवत हे। घूमे जात हन त ये डेली की रूटीन हरे, काबर कि मैं सुबह सुबह ले रोज करीबन 1 किलोमीटर ओती जाथन सड़क से घूमे बर, टहले बर। अच्छा लगथे और जो शरीर में जो ठंडा है वो महसूस नहीं होय, गर्मी आ जाथे। त हमन अभी घूमे बर जाथन। मोर दोस्त मन पहले से चल दे हे तीन चार झन, मैं लेट हो गया थोड़ा उठे में आज, ओकर वजह से मैं हा थोड़ा लेट से जात हव। और ये देखत हव संगवारी हो, देखा वो दूर दूर तक पूरा देखो, वो दे, वो दे पूरा मतलब कोहरा छाए हे पूरा। हमर गांव के जितना भी खेत रहिस सब लुआ गे हे, तभी कम असर हे कोहरा के, नहीं त अभी धान रहितिस ना, बहुत ज़्यादा असर रहितिस। और ये हरे हमर गांव, जेती ले मैं आए हव अभी ये साइड ले। तो बस यही हरे पूरा, मतलब कोहरा छा गे पूरा चारों तरफ। ये देखो पूरा गोल दिखा रहे हो आप मन ला, पूरा कोहरा छा हे। और मैं जात हव अभी आगे घूमे बर, ये साइड हमर खेत भी हे, ओला भी देखना हे थोड़ा बहुत। तो ये हरे आज के मौसम के हाल। अउ कई झन जो है अभी सो के उठे तक नहीं है ठंडा के वजह से, काहे अभी से मतलब नवंबर में इतना ज़्यादा ठंडा करत हे कि का ही बताऊँ। जो ठंडा दिसंबर और जनवरी में करना चाहिए वो अभी ले करना शुरू हो गए हैं। तो अभी जो बहुत झन हे सो के उठे नहीं है, अब जैसे 7 बजे सब झन उठी, लेकिन ठंडा की वजह से कोई उठना भी नहीं चाहे। और उठ भी जाए रही तो घर में आगी तापत रहिथे, चूल्हा के सामने बैठे रहिथे। काहे अभी कोई नहीं निकले हे और बाकी निकले हे तेमन तो मोर से आगे पहुँच गए हे दो तीन झन टूरा मन, त मैं ओकरे साथ जात हव। तो उमन ला पा जाहूँ ठीक, नहीं त फिर मैं वापस आ जाहूँ, ज़्यादा दूर नहीं जाऊँ। और ये देखा संगवारी हो, सूर्य भगवान अभी ढंग से उगे नहीं है। जब वो उगही ना तो सब्बो जतना कोहरा है सब हट जाही। और बेचारा वो भी ठंड के मारे अभी फिलहाल के लिए निकले नहीं है, आराम से निकलत हे। और ये देखा, मैं बोले रहे ना संगवारी हो, ये टूरा आत करके, वो देखा, वो दे आवत हे, वो चीची करे गिरिस हे ओती बर। वो दे टूरा आवत हे, अपन शकल ला छुपावत हे, नहीं देखाव कहिके। लेकिन आज तक ले मैं इसने बैठे रही, हाँ, कितना टाइम ले छुपाए रही वो ह। तो भई गे संगवारी हो, मैं ओती नहीं जाऊँ, काबर कि वो मन बहुत आगे निकल चुके हैं। अब मैं ये टूरा मिलिस तेकरे साथ वापस जात हूँ घर, वो तरफ देखाहूँ का हाल चाल है तेला। और बहुत झन टूरा तो अभी सो के उठे नहीं है, बताए हो ना, अभी सो के उठे नहीं है। और जात हन अभी हमन अपन गांव साइड, काहे ठंडा लगत हे हड़बड़ के। तो संगवारी हो, मैं आ गए हूँ गांव अंदर और अभी जात हूँ मैं अपन घर साइड। ये देखो हमर गांव के सुबह के का स्थिति हो, दिखात हूँ मैं आप मन ला। ये देखो सब झन धीरे धीरे उठत हे अब, बाकी अभी तो टूरा मन उठे नहीं है हमर पारा के। और ये देखो भैया मन ला कैसे उठ गए सब, हो गए पूरा। हाँ, भई गे त जय श्री राम। तो ओकर नहीं कटे तोर अब। जात हँव संगवारी हो, मैं घर कोती। अभी टूरा मन तो उठे नहीं है, यहाँ ते का करत हे अभी तक पता नहीं। और मैं जात हूँ घर, पहुँचने वाला हूँ चौक में, तो आ गए हूँ अभी। और कई झन टूरा मन तो सामने मोदे भूरी बारे हे, मतलब आगी में तापत हे। ठंडा करत हे और सर्दी भी लगत हे। और ये हरे भैया, कैसे गो, का करत हच? अच्छा, धान ला जल्दी लेकर मंडी। काकर? हमर? हाँ। जाही ना गो, काली परन दिन। जान रे? हो। और ये हरे संगवारी हो, हमर मोहल्ला। और ये हरे सुबह सुबह के नज़ारा। संगवारी हो, वीडियो ज़्यादा लंबा नहीं बनाओ, काबर कि लंबा हो जाही बहुत ज़्यादा। और जो मोर घर आप मन ला बाद में दिखाऊँ, ओकर लिए अलग से वीडियो लेके आहूँ। फिर ओमा आप सब मतलब मोर घर के बारे में जानहू, देखहू कैसे मोर घर। त अभी ओकर जो वीडियो आप मन ला नहीं देखांव, ओकर अलग से वीडियो बनाहूँ, तब आप मन देखहू। तब तक इंतजार करो। जय जोहार।